जय जोहार संगवारी हो, आप सबो कोई के अपन यूट्यूब चैनल में सॉन्ग राइटर टिप्स में बहुत बहुत स्वागत करत हवं। संगवारी हो, आज आप मन के बीच मैं लेके आए हवं एक बहुत ही बढ़िया जस गीत, एक नंबर खांटी जस गीत लेके आए हवं। त संगवारी हो, मैं आप मन के बीच में जो एक ठा गाना लेके आत हवं, अभी आप मन ला बताने वाला हवं, वो गाना है एक ठा भक्त ह माँ ला कौन से रूप में ओकर दर्शन करना चाहत हे, कि कैसे आबे, तेला बताना चाहत हे। अउ एमा एक ठा ऐसे भाव हवय कि शब्द ऐसे भी डाले हवं कि माँ ह कभू बेटा मन ले छोटे होबे नइ करय, अउ लइका मन कतको बड़े भी हो जाथे, तभो ले माँ मन ले वो ह बड़े होबे नइ करय, माँ बाप ले बड़े होवय नहीं। त इही शब्द म आप मन के बीच में मैं गाना ला प्रस्तुत करत हूँ। त संगवारी हो, ये गाना आप मन ला कैसे लगही, मोला कमेंट करके एक बार जरूर बताहा यार, काहे कि कमेंट करके बताहा त मोला अच्छा लगही। त गाना कैसे हेवय, अब आप मन ला मैं सुनात हवं। नान नान तोर लोग लइका करथन पूजा पाठ वो, मोरे अंगना जब आबे भवानी, माने ला परही मोरे बात वो। अरे, आदमी कतको भी बड़े हो जाए, लेकिन माता पिता के सामने म तो छोटेच कन होथे ना। इही शब्द के आप मन के बीच में एला प्रस्तुत करे हंव। नान नान तोर लोग लइका करथन पूजा पाठ वो, मोरे अंगना जब आबे भवानी, माने ला परही बात वो। त काय बात हे जानत हवच? एला आप मन ला बतात हंव मैं ह। कैसे बतात हे, कैसे बलात हे, बतावंव आप मन ला। झन बघवा चढ़ के आबे वो, झन त्रिशूल धर के आबे, झन जिभिया लमाए आबे दाई, झन जादा तैं कलकलाबे। हाँ, कहे के मतलब ये हे कि तैं बघवा म चढ़ के झन आबे, झन त्रिशूल धर के झन आबे, तैं जीभ लमाए वाला माँ काली ह झन आबे, तैं कलकल कलकल करत झन आबे माँ। काबर? हमन लइका आवन, एकर काबर जानत हे? लइका नाम से कहथे, बघवा तोरे गुर्राही वो दाई, डर के हमन मर जाबो वो, डर म मर जाबो। कल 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 काली के दर्शन करते जर भुंजा जाबो वो, करके जर जाबो। जब तोर बघवा गुर्राही न दाई, त हमन तेके घरी म, हमन डर म, एमे ले का, हमन दुनिया म रहे के लइक नइ रहन, डरे म मर जाबो कि बघवा आगे रे, अइसे कहिके। आप ही मन गौर कर सकत ह कि अगर बघवा आगे कही अगर गाँव म, त गाँव म कोनो नइ रहे, फइका तारा देवा जाही। त अउ तोर काली रूप हावे, एकर हमन दर्शन नइ कर सकन माँ। काबर तोर काली रूप अतना विराट रूप हे, एकर दर्शन करबो ना त हमन ला तो, हमन देखते ही देखते जर जाबो। त तैं ओ रूप म झन आबे, जे रूप म हमन डराथन, तैं ओ रूप म आबे, जेमा हमन तोर पूजा पाठ कर डारिन, त फेर वही वाला सब, झन बघवा चढ़ के आबे वो, झन त्रिशूल धर के आबे, तैं वही रूप म मोरे आबे भवानी, जेमा सादा सादा जाबे। अरे सादा सादा कहे के मतलब ये, तैं खून के पूजा करे वाला रूप म झन आबे। तोर बघवा ला खून के पूजा कराए नइ सकंव, न तहूँ ला बलि नइ दे सकंव माँ। तैं मस्त माँ गायत्री के रूप म आबे, सादा सादा रूप म आबे, तोला मैं खीर पूड़ी हलवा खवाहां। ये वाला मेटर से गाना ला बनाए हंव संगवारी हो। त आप मन ला कैसन लगत हे, मोला एक बार कमेंट करके जरूर बताहा। अब अभी गाना ह तो ओतका तैयार नइ होय, लेकिन आप मन के बीच में एला शेयर कर दे हंव।